ये बिल्डिंग है ना, रोहित भाई के वीडियो मन में 5 साल पहली से देखत आत हव, 5 साल पहली से। लेकिन आज ये रियल देखत हव ना, इतना खुशी होत है, भलकी मैं अपन इंस्पिरेशन से मिल नहीं पाता हूँ। आज मैं हा सोशल मीडिया में इसे 5 साल हो गए मेहनत करते हव। बात करे चाहे मत करे मोर से, लेकिन मोर सेटअप ला देखथे भाई, सेटअप के बारे में इतना बात करथे सब हा। बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना। घोड़िया मा एल बांध बुंधा के इसे चलाए हव, एकर रफ्तार देखू ना, तुमन खुद अकचका जहू। सेटअप को इसने बनवाए हव ना, ताबड़तोड़। ए दद्दा, बांच गए, लेकिन गलती तो ओकरे रहिस यार। सो हे गाइस, जय जोहार, good morning, welcome to my new vlog। तो संगवारी हो, मैं हवं अभी सूरत, गुजरात में। ऐसे तो मैं परसों आ गए रहूँ, लेकिन कल के दिन ला मैं हा यहाँ पे रेस्ट कर देंव। मोला एक झन भैया मिले रहिस हे सूरत में, वो ओखर दू ठन घर हे, तो एक ठन घर में मोला दे दिस, काबर कि यहाँ रहा रही, नीचे मना बस किराएदार रहिथे। ये कॉलोनी है, तो ये रूम हरे, अउ अभी ऐसे कुछ अपन व्यवस्था पानी बने रहिस हे, ये देख सकते हो। और फिर से सूरत में ना गर्मी है भाई, यहाँ वो तरफ ठंडा रहिस हे माहौल हा, लेकिन ये साइड फिर से गर्मी। तो कल मोला ये पंखा यहाँ इसने पड़े मिले रहिस हे, बस एकर डेना थोड़ा से खराब रहिस हे, एल बांध बुंधा दे हव, देखत हव, पूरा देसी इलाज चले हे। अउ ऐसे कुछ घोड़िया मा एल बांध बुंधा के ऐसे चलाए हव, एकर रफ्तार देखू ना, तुमन खुद अकचका जहू। देखबे, तुमन ला दिखात हव, कति गा जी। इधर चालू कर देत हव। ये देखत हव भाई, पूरा देसी इलाज से एला बढ़िया से बना दे हव। तो आज मैं हा फिर से अपन त्र्यंबकेश्वर के तरफ निकलत हव। एखर पहली मैं सूरत पहुँचे ना, तो मैं कल के एक ठो क्लिप ला डाल नहीं पाया हूँ। मैं अपन इंस्पिरेशन के पास पहुँचे रहे हूँ यार, मतलब रोहित जिंजुरके, जेन मोर शुरू से देखत हे, तेन मन जानत होही। मैं ना पूरा सोशल मीडिया के जो जर्नी है, मैं वही ल देख के स्टार्ट करे रहे हूँ। वहू मा 5, 6, 7 साल पहले अपन दोस्त के मोबाइल में देखे रहे हूँ ओला। फिर पता नहीं मोला ओला देख के मोर अंदर में का ऐसे जागरूक होइस कीड़ा सोशल मीडिया के। आज मैं हा सोशल मीडिया में इसे 5 साल हो गए मेहनत करते हूँ, करते हूँ, लेकिन छोड़े नहीं हूँ। तो ओखर कुछ क्लिप हवय, आप मन पहली देख लो, ओखर बाद ये व्लॉग ला कंटिन्यू करबो। संगवारी हो, मोर पीछे ये बिल्डिंग देखत हव ना, ये बिल्डिंग ला देखे बर ना मैं वीडियो में देखत रहूँ। काखर पता है? इंस्पिरेशन रोहित जिंजुरके। ये देखा, अउ आज ये बिल्डिंग के पास मैं हवं यार, रियल में देखत हव गऊ। ये बिल्डिंग है ना, रोहित भाई के वीडियो मन में 5 साल पहली से देखत आत हव, 5 साल पहली से। लेकिन आज ये रियल देखत हव ना, इतना खुशी होत है, भलकी मैं अपन इंस्पिरेशन से मिल नहीं पाता हूँ, लेकिन ना ये ला देख के ना बहुत खुशी हो गए भाई। यही पास ना, ये आसपास में पूरा रोहित भाई यार वीडियो बनाए, अपन रील वील फोटो शूट येखरे साथ करे है। ये पास, ये सब एरिया मन मा, ये सब एरिया मन मा यार करे यार। ये जगह देख के इतना खुशी होत ना भाई साहब। देख यार, मिल नहीं पाता अपन इंस्पिरेशन से, वो बात अलग है। और मोरो कुछ जिद है, सामने से अगर मुलाकात होई तो मजा आ जाही। लेकिन ये ला देख के अभी बहुत अच्छा लगत है यार। बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना बसंती। रोहित भैया के ना वीडियो बनाए के एकदम फेवरेट जगह रहिस हे। ज्यादातर वो शूट अपन ये पास करे और बस स्टैंड में करे, सूरत बस स्टैंड में। तो यार बहुत अच्छा लगत हे एला देख के गऊ, बहुत अच्छा लगत हे। लव you Rohit भाई, लव you. तो देखे नहीं भाई, मैं साइकिल में अपन इंस्पिरेशन से मिले तो नहीं हूँ, लेकिन जहाँ पे शूट करथे, जहाँ रहिथे, वहाँ पहुँच गए, बहुत सुकून मिलिस हे। उम्मीद है आगे मुलाकात तक होही। तो अभी आज निकले के पारी आगे, तो अभी सामान वामान एक मस्त पैक उक करे हव, और अब बस यहाँ से निकलना है त्र्यंबकेश्वर की ओर। तो चलो आप मन ला दिखाता हूँ आज के फिर से एक नया सफर, एक नया सवेरा, एक नया रास्ता। अब ये साइड त्र्यंबकेश्वर तरफ जाहूँ ना, तो मोला मिलही घाटी, पहाड़, जंगल फिर से। तो संगवारी हो, आज हरे संडे, लेकिन भैया हा अपन ड्यूटी में गए हे, अभी 10 बजे तक आहूँ कहे, तो वही मैं अगोरत हूँ, नहा धो के मस्त रेडी हूँ। बस अपन सामान ला पैक करहूँ, साइकिल में लोड करहूँ और निकलहूँ। तो ओकरे अभी इंतजार करत हूँ, वही ओकर बाद निकलहूँ करके। तो संगवारी हो, मैं हा निकल गया हूँ फाइनली सूरत से त्र्यंबकेश्वर की ओर। और ये हाईवे हरे, हर हर महादेव। हाँ, हाँ, ठीक है भैया, ऐसी मिलते रहिथे भाई। बात करे चाहे मत करे मोर से, लेकिन मोर सेटअप ला देखथे भाई, सेटअप के बारे में इतना बात करथे सब हा, मजा आ जाथे सुन के। सेटअप वइसनेच बनवाए हों ना, ताबड़तोड़। ए दद्दा बाँच गे, लेकिन गलती तो ओकरे रहिस यार, जब देखत हे कि कैसे चलत, का चलत हे, है ना। तो सेटअप ला देखथे तो सब अच्छा अप्रिशिएट करथे। और ये हाईवे हरे सूरत टू कोलकाता, तो एमा मैं अभी चलत हूँ। संगवारी हो, मैं अभी निकल गया हूँ अपन सफर में, और भैया तो इसे छुट्टी नहीं मिल पाइस हे, ओकर सेठ ह आ गिस था। अभी मैं ये देखो दाल चावल खा रहा। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं। ये है साउथ इंडिया का डिश इडली, ये मेंदू वड़ा। मोला ना अभी तमिलनाडु के एक भैया मिले हैं जो शॉप लगा है, ओकरे तरफ से ये ऑफर आए है, मतलब नाश्ता करे के, तो वही भैया करात हे, वो भैया है। तो संगवारी हो, अब मैं हाईवे चेंज करहूँ। ये देखा मुंबई अहमदाबाद, तो मैं मुंबई के तरफ जाहूँ, वो दे 2 मील ले दूसरा हाईवे चेंज करहूँ। तो चलो अब मुंबई हाईवे देखथन कैसन है। ये वाला सूरत टू कोलकाता वाला हरे, शायद वो ह मुंबई के बाद कोलकाता जाही वो वाला रास्ता भी। चलो फिर हाईवे चेंज करथन। तो संगवारी हो, अभी मैं आ गया हूँ, अरे गार्डन एरिया, वाह यार, अरे वाह यार, ये वाला सिस्टम बहुत अच्छा लगिस यार। देख ना पानी भरे के, तो मैं आ गया हूँ अभी पानी भरे बर। ये पानी तो रहिस मोर पास, लेकिन गलत जगह से भरे रहे हूँ। एक तो पेट्रोल पंप से, भारत पेट्रोल पंप, थोड़ा सा सिस्टम अच्छा नहीं लगिस हे, लेकिन पिए नहीं हूँ, भर ले रहे हूँ ऑप्शनल में, काबर कि पानी रहना जरूरी है यार, भले कैसनो रहा है। तो अभी ये पास बढ़िया पानी मिले है, तो अभी मैं भरत हूँ। बाकी ये डिज़ाइन अच्छा लगिस मोला। हाँ, ये आप पास आ जाही, आ जाबे ना। हाँ, आइच, आइच।